बंद करो, बंद करो, बंद करो। गड़रिया नंदिया पटना बंद करो, बंद करो, बंद करो। शासन प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। शासन प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। परदेसिया के दलालों को जूता मारो सालों को। परदेसिया के दलालों को जूता मारो सालों को। ये पीछे आ जाओ। जिंदाबाद। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह लगातार छत्तीसगढ़िया मन के सपोर्ट करत आवत हे, चाहे वह कोई मजदूर मन के मुआवजा के बात हो, चाहे अपन संस्कृति परंपरा ला बचाए के बात हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना हर समय आघू रहिथे। अउ आज अइसने ही एक विषय म कलेक्ट्रेट के घेराव करे हे हजारों ग्रामीण मन के साथ में। का हरे मामला, आओ जानथन। अभी एक महीना पहिली लालपुर गांव के, रायपुर ग्रामीण विधानसभा के गांव हे लालपुर, वहां के एक तरिया हे शीतला तरिया, तेमे विजय अग्रवाल, एक मंत्री के, बृजमोहन अग्रवाल के भाई हे वो ह, ते ह कब्जा करत हे, वहां मुरुम पाटत हे। अउ हमन ह विरोध करेन तो रायपुर ग्रामीण विधानसभा के विधायक आ करके बात भी करे रहिस हे, ओकर बावजूद भी काम रुकत नहीं हे। तो संरक्षण काकर प्राप्त हे? गांव के निस्तारी तरिया हे, मरनी हरनी सब प्रकार के काम वहां पे तरिया में होथे, अउ वो तरिया ला कब्जा करे के प्रयास करत हे। बरसों के पुराना तरिया हे, तेला पाटे के प्रयास करत हे। अभी तक ये मन ह चारागाह के जमीन ला कब्जा करिस, अब जमीन कम पड़ गे तो ये मन ह गांव के तरिया ला कब्जा करे के प्रयास करत हे। गांव वाला पूरा विरोध करिस, आज कलेक्ट्रेट में आके प्रदर्शन करिस, घेराव करिस, कलेक्टर ला ज्ञापन दे हे, आश्वासन दे हे, स्टे लगा करके दे हे। देखथन आगू का होथे। अगर उचित कार्रवाई नहीं होही तो पूरा गांव वाला मिल करके चक्का जाम करबो। ये देखिए, और भी यहाँ पर संगवारी हो, ये मामला हरे रायपुर के लालपुर के शीतला तरिया के, जेन हा पूरा लोगन मन के हरे, पूरा गांव वाला मन के हरे, जेला हथियावत हे हमरे ही छत्तीसगढ़ के नेता के ओकर भाई हा अपन कब्जा म लेवत हे। संगवारी हो, एमे कोई एक पर्सन के हाथ नहीं हो सके, ये हा तो पूरा गांव वाला मन के धरोहर हरे, संपत्ति हरे। वो तरिया हा गांव वाला मन के मुख्य पानी के स्रोत हरे, जेला नेता के भाई हा अपन विधायकी भाई के पावर से हथियाना चाहत हे। इही संगवारी हो, इही विषय ला लेके आज हजारों के संख्या म ग्रामीण मन हा इकट्ठा होहे कलेक्ट्रेट के घेराव करे बर। एमे मुख्य रूप से छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा मुख्य भूमिका निभावत हे। संगवारी हो, अब देखना ये हे कि का विधायक के भाई हा अपन भाई के पावर ला यूज करके पूरा तालाब ला कब्जा कर पाही कि ग्रामीण मन के मेहनत हा रंग लही। संगवारी हो, एमे आप मन के का कहना हे, कमेंट करके हमन ला बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार का नारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है।